पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की। ओम नमो जगदंबे माता की। संत अमरसिंग भगवान की। परम पूज्य डॉक्टर रामराव बापू की। महानायक वसंतराव नायक की। गुरुदेव विनोद महाराज की। है प्रार्थना गुरुदेव से, यह स्वर्गमय संसार हो। वाह। अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो। ना हम रहें अपने लिए, वाह, वाह। हमको सभी से गर्ज है। गुरुदेव ये आशीष दो। सोचने का फर्ज है। हाँ, जो सोचने फर्ज है। सद्गुरुनाथ महाराज की जय। चराचरेरे माही वास करेवाळा आदिमाया गुरुदेव चैतन्य शक्ती। कमी कर भाऊ थोडा। इको कमी करो। हाँ। थोडा। चराचरे माही वास करेवाळा आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवालाल बापूजी, तमे हमेनच नव्हे, हा, तर ए पुरे भारत, महाराष्ट्रच नव्हे तो पुरे भारतेन हरोभरो करेवाळो, हा बा। नायकडा हाजू संघ, हाजू संघ। वसंतराव नाईक साहेब। वा। तसेच ए तमा हमा सारू, सारी गोरबंदा सारू, सारी गोरमाटी सारू झटेवाळे सारी मार लाखा गोर। शाबास। सारी शूरवीर। हा। तसेच तमे हमेन जन्म देवाळ याडी बाप। हा। से साधू संतेना ध्यान लगाताणी। हा। आणि ये नगरीरे माहीरे हसाबी नसाबी डायसाणे कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच शन हर्द करतो ह्यो आजेरो कार्यक्रम हमारो मित्र पवन महाराज कुंभेफळ इनोना सुपुत्र प्राप्त व्यो करताणी आजेरो पाचीरो नेम ठरायो, पाचीरो दन। हा। करताणी जगद्गुरु सेवालाल बापूजी याडी मार्यामान विनंती करा कि या ये धरती लोकूप, ये मृत्यु लोकूप असो पवित्र असो फळ। हा। कोमल फुले फुलतात, नकळत संदेश देतात। कोमल फुले फुलतात, नकळत संदेश देतात. हा। अशीच उमलू द्यावी प्रेम भावना. प्रेम भावना. हीच आजच्या दिनी सर्वांना शुभकामना, शुभकामना, शुभकामना. तर ये आहे फळेन, हा, आचे प्रकार फळ लाग। ओरे कंती पिनो। हा ब। याडी बापेर सेवा घड। सेवा घड। ओरे कंती। हा, ये समाजेर सेवा घड। ओरे कंती। हा, ये देशेर सेवा घड। देशेर सेवा घड। तालुकार सेवा घड। तो, हा, आज सदिच्छा, हा ब, ओ बाळेकन अर्पण करा। हा। याडी मार्यामाने मांगणी मांगा। हाव रे। कि ओन सद्बुद्धी सद्विचार द। हा ब। करताणी। हा। सगुणा माऊली। तोन बलाऊ बंजारा री माऊली। आणो लागनी कुंभेफळ नगरी। तमार दोईर ताळ एक रीत हो। हा। थाळी आणि नगारा। हवा। करताणी। हा। पिनो। हवा। आजेरो दन पाचवीरो। पाचवीरो रे। करताणी ओ याडी मर्यामाना। हवा। विनंती किदे, प्रार्थना किदे। किदे। या। हा। ये बायेन। हवा। असो वाढे द। असो वाढे द। असो वधे द। हवा। कि ये जसे प्रकार वडेरो झाड रछ। हवा। जतरी ओ वडेरे झाडेर जे मूळ रछ जड। जड। जतरी उंडी जावछ। हवा। ओतरा ऊ वधछ। वधछ। म्हणजे। हवा। ओरो ज्ञान बढे द। बढे द। केरो ज्ञान पिनो? हा, ये बाळेर। हो। ई बाळ बुद्धिवान बण। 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 हवा। आणि हवा। ओ बुद्धिती जेव कमाय, हा। जेव कीर्ती कमाय, हवा। ये समाजेन फुल स्वरूप म्हणजे, हा, लिंबडासु फुलणो। फुलणो। गुलरासु लदणो। लदणो सदाणो मेरी माया। मेरी माया। ओ याडीन विनंती करे छा, हवा, कि ओन जे फुल लाग्य, हा, उ जे मोटो बनता जे कमाई करिय, हा। ई जेणे करून, हा, गोर गरीब समाजे सारू ओर जे कमाई छ, हवा, थोडा फार तरी, हा, मदत कर। हवा। ओन के दिने सेवा। हा। आणि, हवा, ओरे कन अतरा ज्ञान र। हवा। जसे प्रकार, हा, ओ गुलरेन जसे फळ लागछ। बा, बा, बा। ओसे प्रकार ओ ज्ञानेरो साठा, हा, ये बाळे कन र, बाळे कन। अरे। कथा केच। जय सेवालाल, जय सेवालाल, तारे नामे पर भाव, बापू तारे नामे पर भाव, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा। जय सेवालाल, जय सेवालाल, तारे नामे पर भाव, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा। आओ, पोरागडे गुरुरी रकासी, वो तो भाया बेटो अविनाशी। पोरागडे गुरुरी रकासी, वो तो भाया बेटो अविनाशी। हा, हा, हा। सारी भगतेरो दीन दुखीरो, कीदोची बापू कीवा, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मयावा। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, तारे नामे पर भाव, सारी गोर भाई सजन भाई, तारे चरणे मधाव। वाह, वाह। सुनो। अरे पोरागड गोरुरी काशी, काशी। वो तो भाया बेटो अविनाशी। सारी भगतेरो दीन दुखीरो, हवा, कीदोची बापू किव। किव। पच तमे हमेन एवढी एवढी धाशेर काम छ काई? छेनी, छेनी। छेनी। हवा। पेलो मुद्दा। हा। माथो घडार ठकाण म्हणजे जेन शिक्षण केदिने शाळा। शाळा। आणि माथो टेकेर ठकाण जेन केदिने जेन सेवा भायारो, हा, पगडी। हवा। सेवा भायारो पादुका। हवा। आणि सेवा भायार मंदिर। मंदिर। पच आपण दुसरे एवढी जायेर काम छ काई? छेनी। छेनी। कथाय सेवालाल बापू कियो। हवा। अरे तम तमारे जीवनेम दिवो लगा सको छो। सको छो। केनी? हा, भजो मत। हा, आछी। पूजो मत। आछी। आछी करणी करेर शिको। मारे। शिकवाडीम ध्यान दीजो। जाणजो। जाणजो, पच मानजो। पच मानजो। पच, परंतु समाज विस्कळीत वेरो छ। हावनी। समाजेम विस्कळीतपणो आरो छ। हाव। करताणी घोळ वेरो छ। करण घोळ वेरो छ। हाव। जाणजो, छाणजो आणि मानजो। मानजो। आपण जाणरे कोनी। हा, छाणरे कोनी। छाणरे कोनी। आणि मानरे कोनी। मानरे कोनी। करताणी निस्त मुंडेती जय सेवालाल तरी कते जाव। हा। करताणी केच, जय सेवालाल, जय सेवालाल, तारे नामे पर भाव, तारे नामे पर भाव, तारे गोरा भाई, तारा भाई, तारे तारे भाव, तारे गोरा भाई, तारा भाई। करताणी हे जगद्गुरु सेवालाल बापूजी। हा। सेन आछी बुद्धी द, आछो चिते द, आछो मांगे द, आछो घडे द। हाव। आणि सेरे कंती ये समाजे सारू। हा। फुल न तो फुलेर पाकळी बणेर प्रयत्न वे द। हाव। करताणी केच। हा। धोळी रंग छ तारी पगडी, बापू बळोची सेरो नवाडी। धोळी रंग छ तारी पगडी, भाया बळोची सेरो नवाडी। तारे पगडी प, तारे नामे प, बापू सेरो भाव, सारी गोर भाई, सजन भाई, तारे चराळे मायावा, सारी गोर भाई, सजन भाई, तारे चराळे मायावा। कुणस पागडी केदने पिनो? हा। सेवा भायार धोळी रंग पागडी केदिने। हाव। काय? हाव। धोळी रंग हा। पागडी केदिने। हाव। करताणी ओ सेवालाल बापूजीन हा। प्रार्थना करे छा हाव। कि बापू, हाव। ई जे बाळ तमारे, हमारे तम पदरेम नाखे छो। हाव। एन सुखी समाधानी हा। रेद। रेद। एरे कनती हा। सारी समाजेर सेवा घड, याडी बापेर सेवा घड। सेवा घड। आज ताकद जगद्गुरु सेवालाल बापूजी वो बाळेन द। हा, ई कार्यक्रमेती मागणी छ। ई मागणी करे छा का? हाव। की ताकद तमार माई छ, तमार माई। तारे नामेम ताकद भारी, भाया बळोची सेरो कैवारी। तारे भरोसे प, विश्वासे प, सेरी बापू ना, सारी गोर भाई, सजन भाई, तारे चराळे मतावा, सारी गोर भाई, सजन भाई, तारे चराळे मतावा। हो, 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 हो। करताणी हे जगद्गुरु सेवालाल बापूजी। हा। ए आये बाळेन सुखी समाधानी रखाड, आचो चिते द, आचो मांगे द, आचो घडे द। आपण केदिने हा। कि सेर सेवा घड्या। हाव। जगद्गुरु सेवालाल बापूजी ओरो बाप, आपणे ए बाळेरो बाप। हाव। पवन भाऊ। राठोड, राठोड। पवन भाऊ राठोड हमारो सोबती। वोनून सुद्धा जगद्गुरु सेवा भाया ओ बाळेन आचे संस्कार देर प्रयत्न, वोनून बुद्धी द सेवा भाया। हाव। करताणी केरछ। हे गर्भेती ज्ञान शिकाई मारी याडी, गर्भेती शिकाई। हे प्रेम ज्ञान शिकाई मारी याडी। गर्भेती ज्ञान शिकाई मारी याडी। काई क्यो भजन? हा। गुरु माऊली अभंग क्यो। हाव। कि गर्भेती ज्ञान शिकाई मारी याडीये। हा, जन्मेर किदी कमाई। जन्मेरी किदी कमाई। हाव। कसेर? हा। अरे, जन्मो जन्मेर ई कमाई छ। हाव। केर नाम छ? फकीरा भाऊ राठोड जांभोरा येने संमत 21 रुपया, छोरारो दादा। ठीक छ। अंबादास पवार येने संमत 101 रुपया। रवि पवार छोरारो दादा 51 रुपया। शशिकलाबाई कुंभेफळा तेर सरपंच येने संमत 21 रुपया। विनोद भाऊ राठोड वजर सरकटे छोरारो दादा येने संमत 21 रुपया। सेवा भाया सेन सुखी समाधानी रकाड, हारो भरो रकाड, हजार हातेती द। आ सेवा भायार चरणी प्रार्थना। कर। हे गर्भेती ज्ञान शिकाई मारी। करताणी केर छ। हा। गर्भेती ज्ञान शिकाई मारी याडी, जलमेर किदी कमाई। कमाई। सेवालाल बापूजी, हाव। याडी रे गर्भेम असताना, हा। याडी, हाव। धर्मणी याडी रे गर्भेम असताना, हा, डोहळा लागे। जना, हाव। ओन डोहळा लागे, काई लागे पिनो? हाव। के, हा। कत छ मारो तोळाराम? हा। कत छ मारो गराशा सांड? कत छ सुराखंड? हाव। मन ओत जायेर छ। जायेर छ। ओत लढाई करेर छ। मारे समाजेन बचायेर छ। बचायेर छ। ई कुण केरो छ याडी हो? हा। ई पेटे मेरो बाळ केरो छ। हाव। हमारी याडी बी आपण आपणे याडीन काई डोळा म्हणजे काई? हा, खायेरो पियेरो। खाणू पिणू लागत जेन काचा आपण। हाव। आब काई लागत? हा, हमारी याडी लागत। काई बच? याडी तो केतो कोनी, पण मार जणीन घणेच लागे। हा। हाव। काई? मार छोरा पेटेम वेतो जना वोन तो रॉकेल पेरला। रॉकेल? हा। अब देखो, रॉकेल पियेर वस्तू छ काई? हा। पियेर वस्तू छ काई हो? छेनी। हा। हा। आजी काई लागो? पच लागो डोळा वोन धूड खायेर। धूड। हा। आबी काई धूड अन्न पदार्थाचं काई एखांदी? छेनी। छेनी। हाव। तीसरो लागो तो बापू दात घसेर, ऊ, हा। चावचच कला। ऊ घसावचच। हा। देखो। आते ती काई घसू। हा। तो परले कोपरान घसतोच जाव। घसतोच। आब मारो छोरा। वा। पुछेरच का? म्हणजे हा, बरं। आब तार छोरा नाम दररोज देख रे। देख रे कोनी। ओ किट्टू नाम दररोज देख रे, जा, ओ दात घसतावच करा। अरे वो कोनी, वो मशीन आणून JCB ले जान घसच रोचन रे। वो JCB वाहन चला रोचन हो। अरे वो सारी घरेन घसतो जा रो आबच। म्हणजे केर मतलब ई केर छ। हा। जे बाई गर्भ असताना रॉकेल पिवच किंवा डिलेप रॉकेल रेडच, हा। वो बाईर दोष रेनी हो। हा। उ जे गर्भ छ, हा बा। वो गर्भेर दोष रच। कहा की 90% न्यूरॉन, न्यूरॉन म्हणजे काई? हा। मेंदू। मेंदू। 90% याडीरे गर्भेम वाढच। विकास होच। वरो, हा। विकास होच, वाढच याडीरे पेटेम। हा बा। पण जसे प्रकार उ गर्भ चळवळ करच पेटेम, हा बा। वसे प्रकार याडी कृत्य करच। करच, शाबास। करताने, हा बा। आपण गर्भ असताना याडी आपण आपले भेने म्हणून केरेच आपण बाई म्हणून। हा। गर्भ असताना हा। काहीतरी आचे पुस्तक वाचेरो, सेवालाल लीला अमृत वाचेरो, महानायक वसंतराव नाईक साहेबेरो, हा बा। पुस्तक वाचेरो, हा। ओरे नंतर शिवाजी महाराजेरो पुस्तक वाचेरो। हा बा। म्हणजे आचे आचे पुस्तक वाचो। हा बा। आची आची वात को, आची आची वात देखो। केन केरो? आब देखच काई? महाराज, याडी म्हणून केरोची, केन केरोची? याडी म्हणूनच केरोची, बाप गर्भ केन रच? हा, वो एवढी केरोची। एवढी कशी ठेवायची? एवढी मत। मार याडी हे भेने म्हणूनच केरोचू नी मा। हा? हा बा। एवढी पुस्तक, एवढी सिरियल। हा बा। एवढी सारी सिरियल। सिरियल म्हणजे आपणे सामू सिरियल देखस पिनू रे। हा बा। ससुराल। गेंदा फूल। वा। हा। आजी नया दिव्या काय काय सगो मने मालम। अरे पण असे सिरियल देखे बापरे। घर घर खेळ। हेवाळे बालबच्चा आछे विये काई? हा, हा। वेवाळे? छेनी। छेनी। करताने? हा। हे पेटेम ज्ञान शिकाई मारी। ज्ञान शिकाई रो मारी होनी याडी। वा, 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 वा। ए बाळेन भिया उतो घडाई। उतो वसंत बीज लगाई। ज्ञान कोण शिकाय आजी? हा। हा? हा बा। ज्ञान कोण शिकाय पिनो? हा। मार हुनी याडी। हुनी याडी। मारो, हा, फुलसिंग बापू। हा बा। जेने उदरे माईती। हा, असो लाल पैदा ह्यो। नायकडा हाजू संग। हा बा। म्हणजे जेन वसंतराव नाईक साहेब के दिने। हा बा। वो जन्मेन आय। आय। पच? हा बा। का वो अतरी मोठी क्रांती का किदे भा? हा। येर लारेरो कारण। कारण काई? मार याडी हो। हा बा। येर लारेरो कारण केदू छु। मार मासी हो। तू क बाबोडी, म तो याडीच कुजू। हा, तू क। तू क नी? म कोण? तूच क। ओरी मासी तारी याडी। हा। चालाच रे। हा, वा। हा। सनकाडी। अब दोयेन बी याडी क्या तो कु बजेट जमे। हा, वा। एखादी याडी का, एखादी मासी का। हा, वा। आ, कोई फुफी तो को। हा। आव फुफी। तार सामू। उ तार सामू छेनी रे, पप्पू। मारी मासीच। हा। हा। करताने केरच। हा, वा। कि बा? हा, वा। फुलसिंग बापू क्रांतीवीर। वीर। फुलसिंग बापू, हा, क्रांतीवीर, जे क्रांती करछ। हा, ओरे घरे माईच क्रांतीवीर तयार होछ। हा, वा। तमा हमार घरे में हे नी। बस का अब लढाई लगायची तू? जरांगे पाटील क्रांतीवीर बोलो केती। हा, ओर दादी दादा किंवा याडी बाप कोईतरी क्रांतीवीर समाजेर काम करते हुए करताने ओर माई हिम्मत बनी। हा। बरोबर? हा, बा। आणि पहिलो शिवाजी महाराज, दुसरो संभाजी आणि तिसरो जरांगे पाटीलेर नाम ले समाज। का की आवडा मोठो काम करमेल छो। हा वा। आपणेम बी छ नी? हा वा। आपणेम बी सारी डूडूर करेवाळे फक्त गल्लीन मोबाईल लेताणी हिंडेवाळे। हा। सारी लुडो लगावाळे ludo. PUBG. PUBG. हा। अरे, आज तांडेम काई करत छो रे? हा। अब हमार आतेर कुचू, हम केला भा आपण डीजे लगायर कोनी पिनू। हा वा। काय? हा। हम केला, हा। आपण डीजे लगायर कोनी जयंती निमित्त। हा वा। परंतु, हा, छिचापर सांभळे नी। सांभळे नी। एवढी चकच। जमळे साइडेर चकच, मध्यम धुरियाच। मध्यम धुरियाच। सांभळाच काय? कोनी। मिथुनेर लटा कसे ते पिनो? मग काही मालमच छे। हा? अरे आज देखतो नी। हा, हा। अरे मिथुनेर लारती मोठे र। हा। बरोबर? हा, बरं। ऍक्टर आहे। ऍक्टर। अब आपणे ऍक्टर काय करायचं? हे सारी दोई वडी चेक करायचं, मध्ये धुऱ्या सोडायचं। आपणे ऍक्टर हाकल रे ट्रॅक्टर। ट्रॅक्टर। हा? करताने केरच। हा, बरं। की ये केरी सांभाळवाळ छे ये। छे नी। ये स्वतः चलावाळच का? हा। ये मोबाईल पै। वरो कुशी छेनी महाराज। ओनुकन वेळ छेनी। अब कामाई, अब रामनवमीर जे हे कोण कार्यक्रम? हा। वो लगाय ते 20,000 डीजे। हा नी। पण आपण का कमी लगावा? हा। हानुच। देखा देख। देखा देख, शेरेन सवा शेर। हा। गोरमाटी का लोई। हा। ये किसी से कम नहीं। नहीं। अनुकरण काहीतरी छे नी। हा बा। करताने? हा बा। हे गर्भेती ज्ञान शिकाई। ज्ञान शिकाई रो हरी बाई। बेटान उतो वळण लगाई। उतो शिवाजी रो बीज लगाई मारी। ए बेटेम ज्ञान शिकाई मारी। हाओ, हाओ। देखो। हा। महानायक वसंतराव नाईक साहेब। हा बा। ओनूर शॉर्टकटेम थोडसेक वात केदुचू। केद। फुलसिंग नाईक क्रांतीवीर। हा बा। करता क्रांतीवीर। ओनूर घरेम क्रांती करेवाळो औलाद पैदा हुई। हुयो। शुद्ध बीजाचा या पोटी फळे रसाळ गोमटी। हा बा। साधू संतनुच वर्णन कोनी करमेल। कोनी। पिनो। हा बा। हा? अरे आपण सात्विक चावचा। जना, हा, वेवाळ जे वंशज देवाळ हेवाळ जे आपणी औलाद छ, हा, ये आछी वच, आछी। और साथोसाथ शिवाजी महाराज, हा, जे पूर्व महाराष्ट्रच, हा बा। जे जनतारो राजा र, हा बा। असे शिवाजी महाराजन घडायवाळ, हा, मा जिजाऊ। जिजाऊ। ये आपण सिंदखेड राजार याडी। आपणे सिंदखेड राजा। अरे आपणो मतदारसंघ छ नी? हा व। तमार बी उच्च नी? हा। सिंदखेड राजा मतदारसंघ। अरे आपणे मतदारसंघे माई, हा व, जे पूरे महाराष्ट्रेन घडावाळो, घडावा, शिवाजी महाराज। हा व। ए आपणे मतदारसंघे माई याडी। याडी हेन चलेगी। लखुजी जाधवेर छोरी। हा व। काय? शिवाजी महाराजेरो नाना कुण? हा। लखुजी जाधव। जाधव। अरे, मन ई वात केर छ, हा, कि बा, जर शिवाजी महाराज घड सकत छ, हा बा। तम हमार माई। महानायक वसंतराव नाईक घड सकच। हाव। ऊ आचे कार्य कर सकच। हाव। ई ताकद। हा, ये याडीम छ। ये याडीम छ। हाव। पण आपण का कर सकानी भा? हाव। केरच भाऊ? संतोष भाऊ चव्हाण, हिवरखेड, ओर नंतर कोमल चव्हाण, संतोष भाऊ चव्हाण हिवरखेड येने सामुती 21 रुपया, कोमल चव्हाण हिवरखेड ये बाई सामुती 21 रुपया, ये बाळेर फुफी। गणेश राठोड कुंभेफळ येने सामुती 21 रुपया, एक बाळेर काका। निकिता राठोड काकी, बाळेर काकी 51 रुपया, अंकिता राठोड। अंकित राठोड। अंकित, अंकित। अंकित राठोड, ये काका, येने सामुती 51 रुपया। पवन राठोड, ये हमारे भाई सामुती 51 रुपया। अनिता राठोड 51 रुपया, ये बाई दादी सामुती। रंजित राठोड, ये भाऊ सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ गोर महानायक टीवी 51 रुपया, विशाल जाधव 51 रुपया, सुखदेव राठोड 51 रुपया, शैलेश जाधव 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। करताने केर छ। हा। ई जन्म दुबार छेनी। छेनी। एकदा जन्म मळगो। हाव। दुबार छेनी। मळे नकामो छेनी। करताने ई जन्मे माई। हाव। आपणो पगे पगेम इतिहास तयार when Chai. When Chai. अरे, मांगने से कब जिंदगी मिलती है मेरे दोस्त? मांगने से कब जिंदगी मिलती है मेरे दोस्त? दोस्त। तेरे हर कदम पर नया इतिहास पैदा कर। पैदा कर। तेरे हर कदम पर हाँ, नया इतिहास पैदा कर। नया इतिहास पैदा कर, नया इतिहास पैदा करताने। हाव। इतिहास घडारिय। हा, तो। तो ताकद छ मेंदू माई। हाव। आपणो इतिहास घडारिय। हा, तो। तो ताकद छ आपणे बुद्धी माई। शाबास। आपणो इतिहास घडारिय। हा, तो। तो ताकद छ आपणे मनगटे माई। मनगटे माई। मन मेंदू मनगट। हाव। गोर भाई कर बळकट, कर बळ। ये तीन वात जर आपणे समाजे माई आपणे छिचापर कर लिदे। जेन कळगी। तो। हाव। तो इतिहास घडाय शिवाय रेवाळ। ये मारे छिचापर आपणे समाजेर छिचापर लार कोनी र। हाव। करताने केर छ, हा। ये तिन्ही वात घडेर साधन फक्त शिक्षण छ। हाव। काय? हा। ये तिन्ही वात घडेर साधन शिक्षण। फक्त शिक्षण छ। हाव। करताने केर छ। हा। शिक्षण साधन बदल जाव जीवन। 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 हा, शाळा शिको आंबेडकर, घटना लखो देशे ऊपर। शाळा शिको आंबेडकर, घटना लखो देशे ऊपर। ओन मानव भगवान, बदल जाव जीवन। बदल जाव जीवन। हो, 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 हो। शिक्षण साधन। वाह। बदल जाव जीवन। शाबास। पच। हाव। अरे, शिक्षण हे जीवन बदलाचे साधन आहे। आहे। ये लखणी मा अतरी मोट ताकद छ। छ। ये लखणीरे भरोशे पर बाबासाहेब आंबेडकर संविधान लखो, लखो। कायदा लखो। शाबास। आणि, हाव। वो कायदानुसार पूरो भारत देश चालरो। चालरो। एक कलम, हाव। एक कलम जर वलटी सलटी वेगी, हा। तो सारी संसद भवनेर वाट लागस। वाट लागस। पार्लमेंट, हाव। उंधो पड जावच। हाव। अतरी मोट ताकद ये लकड़ीम छ। ये लकड़ीम छ। हाव। हा, कब हो, का? एक मिनिट। रुक्मिणाबाई सुधाकर पवार, ये छोरार दादी सामुती 21 रुपया, रेशमा रवि पवार, छोरार दादी सामुती 31 रुपया, शिल्पा फकीरा राठोड, ये छोरार दादी सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, हरो भरो रखाड़ा, सुखी समाधानी रखाड़ा। हे शिक्षण साधन बदलाव जीवन। शिक्षण केदिन पिनो। हा बा। शाळा शिको आंबेडकर। आंबेडकर। घटना लखो देशे उपर। पच? हा। अरे, जे समाजेन, हा बा। जे समाजेन हा, तुच्छ समजते ते। तुच्छ समजते ते, उच्चेती पाणी पीते पाणी पराते ते। पराते ते लोक। हा। अरे, बाबासाहेब आंबेडकरेरो हा बा। छोरा। हा बा। जे दन मरो, हा। वो दन हा बा। बाबासाहेब आंबेडकर कशेर सत्याग्रह करेन जामेल तो। हा। ओ समाजेन पाणी पियेन कोनी द, हा। करताणी हा। पाणीरो सत्याग्रह करे सारू बाबासाहेब आंबेडकर जामेल तो। हा, जलरा। आणि ओच टाइमेन वरो छोरा मरो। हा बा। परंतु हा बा। ओ छोरार दहन करे सारू बाबासाहेब आंबेडकर ओरो क्रांती, ओरो दहन, ओरो चळवळ छोडताणी कोनी गो। कोनी गो। कहा? हा। कि ओन मालम र। हा बा। ई जावाळ वस्तु जायवाळ छ, परंतु म जर आत हजर न रियो, हा। तो मारे समाजेन सवार पाणी पियेन पाणी पियेन मळ कोनी। मळ कोनी। हा बा। करताणी हा। ई फक्त केती कळो? हा, ये शिक्षणे। ओ शिक्षणेती कळो। हा बा। बाबासाहेब आंबेडकर, हा। अरे 10 वर्गेम र। हा बा। जना हा। भारेर गाम आब आज सेंटर रच कती तरी भारा। हा बा। बरोबर? दाईवीर सेंटर समजा, आते ती समजा तमार बीबी। बीबी वे किंवा मलकापूर वे। मलकापूर। तो सेंटरेच ठिकाणी वन जायेर काम पडो। हा बा। घरेम आटो छेनी। छेनी। बाप विचारेम पडगो। हा बा। रामजी आंबेडकर। हा। ओरो नाम छ बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर। आंबेडकर। रामजी आंबेडकर। हा, ओर बाप। विचारेम पडगो। पडगो। मारे छोरा जो पेपर छ बा दावीर। हा बा। पच म हा। सोबत काई ले जाऊ? काई ले जाऊ? 7-8 दन रेणू छ। हा बा। पच कु जमिया? कु जमिया? घरेम जे दी तीन बाटीरो आटो र। हा बा। उ पिनू सोबत झल्ले सोबत लेगो। अब सोबत ले जाय नंतर। हा। ओत। हा बा। बाबासाहेब आंबेडकर पेलो पेपर देताणी आयो। आयो। आवगो। हा बा। अब आये नंतर। हा बा। अब आपण कती ती कामे ती आवचा जना आपण काई करायचं, हातपग धोचा न पेले याडीन काचा या। हा, मन भूक लागरी। मन भूक लागीच, मन बाटी वाढ भेना। हा बा। बरोबर? हा बा। वो स्थिती। हा। बाबासाहेब आंबेडकर। हा। पेपर देताणी आयो। आयो। आयेर नंतर पच ओर बापेन क बा, हा। बाटी छ काई? हा। बेटा, हा। वो दुलडीम बाटी छ। हा बा। हातपग धोल बेटा। धोल। आणि खाला। बाटी खाला। हा। बाबासाहेब आंबेडकर काई कर? हा। ओ दुलडीमेर बाटी ल। हा। खाल। गप गप खाल। पेले दन खाल दो। हा बा। दुसरे दन खाल दो। खाल दो। बापेन वो विचार पेले। हा। बा। हा बा। बाटी खायेर आंग दररोज विचार। हा बा। बा। तू खाल दो काई? तू खाल दो काई? हा, बाप। जना बाप कच, ओरो बाप भीमराव, हा। रामजी आंबेडकर। हा। कच, हा। बा, ए, बेटा। हा। म खाल दो छु। हा। तू खाला, तू। खाला। हानू करता करता, हा। दी दन हानूच किदो बाबासाहेब आंबेडकर, बंदी बाटी खाला। बंदी कशेर? हा। अरे एकच बाटी नाक फक्त। हा बा। बाबासाहेब आंबेडकरे सारू। हा बा। पच एक बाटी खाल दो। हा बा। दुसरे दन भी खाल दो। खाल दो। तिसरे दन विचार आयो। हा। जर ए दुलडी माई मारो बाप एकच बाटी नाखच। हा बा। तो ई बाप खावच काई? म ई आये बरोबर म खालू छु। हा बा। पच मार बापेन बाटी खायेन रेनी तो मारो बाप खावच काई? खावच। तो सज्जन हो, हा बा। केर मतलब, हा। बाबासाहेब आंबेडकरेरे आखी माईती, हा। टप टप आंसू पड़े ओ दुलडी में। हा बा। जना विचार किदो, हा बा। जर मारी स्थिती छ, हा, तो मार समाजेर स्थिती काई? तो बाकीरेर हाल काई छ? हा बा। जनाती, हा। लकणी लिदो। हा बा। लकणी तो लेच मेलतो, परंतु निश्चय किदो। हा बा। एक दाता वाचल्यो, हा। मन 30 मिनार नंतर भी कोई विचार्य। हा, तो माथेम रिय। मार माथेम रिय, हा बा। मार तोंडी पाट रिय। हा, तो एकदा जर ता वाचली तो बाबासाहेब आंबेडकर, हा, तो डबल ता वाचतो तो कोनी। आबेर छिचापर। आबेर बजेट छ काई? बा। हा? फक्त आबेरे छिचापर झिंगाटेम चलगे पिनो। हा बा। केर हमेन तळमळ, तळमळ ई लागरी छ, हा। की बरेच छिचापर शिक्षण शिकमेल छ, हा बा। परंतु वेगळे रस्तान छ। हा बा। करताना केच। हा। शिक्षण साधन बदलतं जीवन। शाळा शिकून एक नेता, हरित क्रांती. वसंतरावजी नायक साहेब। हा। ओरे स्वतःरे गामेम शाळा कोनी वेत्ती। कोनी। स्वतःरे? हा। गवली गामेम शाळा कोनी वेत्ती। हा बा। पवरा जाताणी शाळा शिको। शिको। उमरी जाताणी शाळा शिको। हा। भोजला, विठोली, बासी जाताणी शाळा शिको। हा। अमरावती जाताणी शाळा शिको। नागपूर जाताणी शाळा शिको। हा बा। शाळा शिकेर नंतर, हा बा। 1940 एर नंतर, हा, घर आयो। आयो। घर आयेर नंतर तांडेर दिशा, हा, दशा देखो। देखो। आणि तांडे पहिलो आदर्श गाम पुरस्कार मळायचो। पहिलो, हा, गवली गाम आदर्श ग्राम करताणी पुरस्कार मळमेल पहिलो महाराष्ट्र। हा बा। म्हणजे केर मतलब ईच, हा, की बा शाळा तो भक्कम शिकली दे। शाळा, हा बा। अधिकारी बी छ आपणे समाजेम। हा बा। परंतु, हा, समाजेम होटो फरन देखेनी। वनून हाईच छेनी महाराज। गरज छेनी। गरज छेनी। हेगो, हेगो, हेगो। हा। वनून गरज छेनी। हा बा। करताणी, हा बा। ही सेवा जगद्गुरु सेवालाल बापूजीरे चरणी अर्पण करूचू, थांबूचू। हा। करताणी वाजाच वाजो रे तारे वाजा, वाजो रे देवा। तारो समाज दयाळू तारी वाजा। हो, हो, हो। केर बोल रो छी रा? सद्गुरुनाथ महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।